छत्तीसगढ़ में सरकार ले खाली ये युवा मन हा दुखी हे, ऐसे कोई बात नहीं है। लगातार आप मन देखत हो, हमू मन दिखाथन कि कैसे प्रदेश के युवा मन हा अउ अलग-अलग लोगन मन हा सरकार के सामने अपन मांग रखे बर प्रदर्शन करत हे। लेकिन आप मन ला एक दिलचस्प बात बताओं कि छत्तीसगढ़ के जो विधायक हे, बीजेपी के ही विधायक, वो मन भी सरकार ले दुखी हे। दुखी काबर हे, अब ये बात ला मैं आप मन ला बतात हूँ। छत्तीसगढ़ में लगभग 13 मंत्री होना चाहिए और सरकार ला बने 1.5 साल हो गए और 1.5 साल में अभी भी 11 मंत्री हे, मुख्यमंत्री ला मिला के। वैसे मंत्री ला कहिबे तो 10 मंत्री हे, मुख्यमंत्री ला मिलाबे तो 11 मंत्री हे टोटल। और दू मंत्री के पद अभी तक खाली हे। 1.5 साल पूरा बीत गए, लेकिन अभी तक ले 13 मंत्री नहीं होए। यानी जैसे छत्तीसगढ़ के युवा मन कहाथे कि हमर बर जल्दी से जल्दी भर्ती निकालो, लेकिन यहाँ तो जो मंत्री मन के पद खाली हे, ओकर भर्ती नहीं हो पाथे, तो युवा मन के भर्ती कहाँ ले होई? ये छत्तीसगढ़ के हाल हे। त छत्तीसगढ़ में अभी फिर से, मतलब, लगातार आप मन खबर देखत हो, समाचार देखत हो, सुने हो कि अब लगभग छत्तीसगढ़ में जो मंत्री बनने वाला है, वो तय हो गया। ऐसे बार बार बीच बीच में खबर चलथे, लेकिन एक बार फिर इसने खबर चलाथे कि अब फिर से कहा जाथे कि अब छत्तीसगढ़ में फिर से जो दू मंत्री के पद खाली हे, वो अब भरे जा सकत हे, अब जो नया मंत्री हे, वो बन सकत हे। त छत्तीसगढ़ में जो नया मंत्री बने के बात होवत रहिस हे पिछले 1.5 साल से, अब वो बात फिर से तेज हो गए। आज बीजेपी कार्यालय में लंबा बैठक चलत हे और विधायक दल के भी बैठक हे। विधायक दल के बैठक में का होई और कैसे मंत्री तय होई, एकर जो बात होवत हे, वो बात ला मैं आप मन ला बता देता हूँ। छत्तीसगढ़ में विधायक दल के आज बैठक हे। प्रदेश प्रभारी हे नवीन नितिन जी, वो भी रायपुर पहुँचे हे। वो ह आज बैठक लिही, बीजेपी के जो सब्बो विधायक हे, वो मन ह बैठक में शामिल होही। ये बैठक में कैसे तय होही कि कौन दो झन ला मंत्री बनाया जाही, तो ये बैठक में तय कैसे होही, एला बतात हूँ मैं आप मन ला। ये बैठक में 1.5 साल हो गए पूरा सरकार ला। ये बैठक में सब्बो विधायक के, जतना प्रदेश भर में बीजेपी के विधायक हे, ते विधायक मन के रिपोर्ट कार्ड देखे जाही। वो कौन विधायक ह सबसे अच्छा काम करे, कौन विधायक ह कम काम करे, और वो हिसाब से तय होना है आज कि कौन ला मंत्री पद दे जाही। अभी तक आप मन सुने हो कि मंत्री पद बर जाति जनगणना देखना है, ये देखना है, वो देखना है, फलना ढेकना, सब चीज ला देखे के बात होवत रहिस हे। लेकिन अब ये बात होवत हे कि जेकर परफॉर्मेंस ह इन 1.5 साल में, अभी जो बीतिस 1.5 साल, एमे सबसे अच्छा रहिस हे, जे सबसे अच्छा लोगन मन से मिलिस जुलिस, बातचीत करिस, लोगन मन के काम बूता करिस, लोगन मन के बीच में रहिस, लोगन मन के नेता बन के, लोगन मन के कार्यकर्ता बन के रहिस, तिही जो विधायक हे, तिही ला मंत्री बनाए जाही, ऐसे गोठ बात होवत हे। और ओकर अलावा छत्तीसगढ़ में ये भी खूब चर्चा हे कि छत्तीसगढ़ में जो हे, चार नवा मंत्री बने अभी, जैसे श्याम बिहारी जायसवाल, वो नवा मंत्री हे, पहली बार विधायक बनिस और मंत्री बनिस। वैसने लक्ष्मी राजवाड़े हे, टंकराम वर्मा हे, लखन लाल देवांगन हे, ये चार नवा मंत्री हे। और बात ऐसे होवत हे कि जो चार नवा मंत्री हे, ओमे से कुछ मंत्री ला हटाए भी जा सकत हे, ऐसे भी चर्चा हे, ऐसे भी लोगन मन गोठ बात करत हे। वो तो का होही, वो फिक्स नहीं हे, लेकिन बातचीत होवत हे। और एमे बताया जाथे कि जो मंत्री हे, नवा मंत्री जे बने हे, ओमे कुछ मंत्री के परफॉर्मेंस बहुत अच्छा नहीं हे। वो मन हा बहुत अच्छा लोगन मन के बीच में काम नहीं करत हे। कई झन मंत्री तो अपन क्षेत्र में ही सिमट के रह जाथे, ऐसे टाइप के बातचीत रहिस हे। त हो सकत हे कि जो मंत्री हे, पहली से अभी जो नवा मंत्री बने हे, वो मंत्री मन में भी कोई मंत्री ला हटाए जा सकत हे। ओकर अलावा जे विधायक के परफॉर्मेंस बहुत अच्छा हे, वो लोगन मन के बीच में बहुत अच्छा काम करत हे, ओला भी जो हे मंत्री बनाया जा सकत हे। त ये जो हे बैठक में चर्चा होवत हे, अउ आज फाइनल होही, कल फाइनल होही या कब फाइनल होही, वो तय नहीं हे कि कब नवा मंत्री बनाया जा सकत हे। लेकिन आज लगातार खबर चलत हे, अलग-अलग मीडिया रिपोर्ट्स के अनुसार बात होवत हे, अलग-अलग जो सीनियर जर्नलिस्ट हे, ओमन कहत हे कि छत्तीसगढ़ में जो हे, ये बैठक के बाद में अब फाइनल तय हो जाही कि कौन अब नवा मंत्री बनने वाला हे। आप मन ला बताओ, आप मन ला का लगथे, सरकार ह कब तक तय कर पाही कि अपन नवा मंत्री कौन हरे, कौन ला छत्तीसगढ़ के नया मंत्री बनाया जाही? आप मन ला का लगथे, कमेंट करके जरूर बताओ आप मन।